बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। इय्याक नअब्दु व इय्याक नस्तईन। उम्मीद करता हूँ तमाम दोस्त अहबाब खैर वफ़ियत से होंगे। नाज़रीन इकराम, उम्मीद करता हूँ आप सब खैरियत से होंगे। हमेशा की तरह आप दोस्तों की खिदमत में एक मरतबा फिर हाजिर हो रहा हूँ। एक बहन साहिबा मेरे साथ मौजूद है। नाज़रीन, ये रोज़ाना ट्रक अड्डे पे जाती थी। ऐसा नया मोड़ आया इनकी ज़िंदगी में कि इन्होंने अपने माजी को मेरे सामने रखा और तौबा कर ली, और अब आगे क्या इनका फ्यूचर है, इस मुआशरे की एक तलख हकीकत इन्हीं की ज़बानी जानते हैं। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। अच्छा मैडम, कैसे मिजाज हैं आपके? मैं ठीक हूँ। अच्छा, सबसे पहले तो आपको मुबारक हो कि आपने गलत धंधे से तौबा कर लिया है। ऐसा ही है, ऐसा ही है। अच्छा मुझे ये बताएं, इस धंधे में कैसे आई थी? मैं बस ये कह लें कि मेरी एक वालदा थी जिन्होंने मुझे लेके पाला। मुझे ऐसा नहीं पता था। मेरे वालिदैन मतलब बचपन में ही मेरे वालिदैन की इंतकाल हो चुका था। तो जिन्होंने मुझे लेके पाला उन्होंने बस काफ़ी बीमार रहती थी वो। फिर उन्होंने मुझे बताया कि एक दिन बहुत बीमारी में कि आज मैं तुम्हें एक बात बताने जा रही हूँ कि तुम हमारी बेटी नहीं हो। इस तरह तुम्हारे वालिदैन जो किसी वजह से जिनका इंतकाल हो गया था तो वो मेरे सुपुर्द कर गए थे। मैंने तुम्हें इसलिए नहीं बात बताई कि कभी तुम किसी एहसास से कमतरी का शिकार ना रहो। तो बस फिर इसी के कुछ अरसे बाद उनका इंतकाल हो गया था। मैं क्योंकि अकेली, ना मेरे वालिदैन ना मेरे बहन भाई, मेरा कोई नहीं था। तो आपको पता है कि रहने के लिए कुछ खाना पीना पहनना ओढ़ना 100 ज़रूरियात होती हैं। मुझे क्योंकि बहुत शौक़ था, मैं मेरे हर ख्वाहिशात मेरी जिन्होंने लेके पाला पूरी करी। उन्होंने मुझे एहसास ही नहीं होने दिया कि वो मेरी सगी नहीं है। तो बस उस शौक़ के उसमें आके मुझे वक्त के साथ साथ हर चीज़ की ज़रूरत महसूस होती थी। तो मैं फिर शुरू मैंने जॉब के लिए काफ़ी ट्राई किया। इन्होंने मुझे क्योंकि पढ़ाया, मुझे अच्छी तालीम दी। काफ़ी अच्छी औरत, वो एक नेक औरत थी जिन्होंने मुझे पाला। अब वो फोत हो गई? अब वो इस दुनिया में नहीं है। अल्लाह उनके दर्जात अल्लाह बुलंद करे जी। लेकिन बस मैं काफ़ी जगह नौकरी वगैरह के लिए गई, मैंने ट्राई किया। कितनी पोस्टें ऐसी आती थी, पर्सनल सेक्रेटरी चाहिए, पर्सनल के लिए चाहिए। काफ़ी लोग मतलब मिसयूज़ करते थे हमारा, मतलब जॉब के नाम पे धोखा देते थे। तो बस फिर मैं बहुत ज़्यादा परेशान हो गई थी। मैं घर बैठ गई, मैंने कहा नहीं, मैं नौकरी नहीं करूँगी। लेकिन बस फिर एक वक्त ऐसा आया कि सब कुछ मेरे मतलब बर्दाश्त से बाहर था। बहुत भूख लगी, बहुत मतलब मैं क्योंकि शुरू से अच्छा खाया पिया, तो बस अपनी ख्वाहिशात के उस पे आके तो मैंने ये धंधा स्टार्ट कर दिया। अच्छा, इस धंधे में कैसे आ गई आप? ये बस मैं एक दफ़ा ट्रक अड्डे की साइड पे गई थी, तो वहाँ पे काफ़ी लड़कियाँ इस तरह खड़ी हुई थी। मैंने जो देखा कि वो एक अपना अंदाज ऐसे रख के खड़ी हुई थी मेरे सामने। मैं मर्दों को माइल करती थी अपनी तरफ। ऐसा ही तैयार श्यार होके मैं, क्योंकि मेरी ज़िंदगी का पहला वो ऐसा था। तो वो गाड़ियाँ रुक रही हैं, वो आके इशारा करते हैं, वो गाड़ियों में बैठ जाती थी। एक दफ़ा हुआ, 2 दफ़ा हुआ, तो फिर मुझे लगा कि कोई तो बात ऐसी है। फिर उसके बाद मेरी कुछ जानने वाले ऐसे थे, मैं किसी की बात नहीं करूँगी, उन्होंने मुझे बताया कि आजकल तो भाई यही है, कुछ दो और कुछ लो। तो मैं बस फिर इस धंधे की तरफ आ गई। एक टाइम का कितना मिलता था? 2000 5000 आपकी खूबसूरती पे, आपकी अट्रैक्शन पे, सब कुछ उस पे ही था। सही। तो लोग इस तरह भी होता है ना, साथ ले जाते हैं नाइट के लिए लड़कियों को। जी, वो एक रात का ही पैकेज इस तरह देते थे, या 5000 दे दिया या 2000 दे दिया। लड़की की खूबसूरती के मुताबिक ही उसका पैकेज होता था, लेकिन वक्त के साथ साथ आहिस्ता बस फिर कम हो गया। अच्छा, ये सारी लड़कियां मजबूर होती हैं या कुछ अपनी जिनसी हवस पूरा करने के लिए भी इस फील्ड में आती हैं? देखें, मैं किसी के किरदार के बारे में नहीं कहूँगी, लेकिन ज़्यादातर मजबूरी के ही तहत उसमें आती हैं। लेकिन अल्लाह का शुक्र है कि अल्लाह ने मुझे हिदायत दी, क्योंकि मेरी तरबियत एक अच्छे घर में हुई थी, या मेरे अंदर एक अच्छा खून था। तो बस एक रात मुझे बहुत बेजारी हुई, मुझे लगा कि मुझे इस तरह का काम नहीं करना, मुझे मरना है, मुझे कब्र में जाना है। मैं ये अपनी ख्वाहिशात की खातिर मैं इस तरह
اس طرح اپنے آپ کو بیچ کے میں وقت زندگی تو گزار لوں گی، لیکن جو میرا اصل ٹھکانہ ہے، جہاں میں نے جانا ہے، میں وہاں کیسے رہوں گی؟ کون میرا، میں نے دنیا میں دیکھا کہ کوئی کسی کا مددگار نہیں ہے، تو وہاں تو ویسے ہی کوئی کسی کا نہیں ہوگا، میرے اعمال ہی ہیں جو وہاں کام آئیں گے۔ تو میں اگر اتنے ہی گندے اعمال کروں گی تو وہاں کے لیے بھی میں مشکلات کر دوں گی۔ یہاں تو پھر جسم فروشی ہے، وہاں جا کے میں کیا لوں گی؟ کوئی نیکی نہیں ہے میرے پاس، میں اپنے نبی کو کیا منہ دکھاؤں گی؟ اپنے خدا کو کیا منہ دکھاؤں گی؟ ہائے ہائے ناظرین، یہ دیکھیں، یہ داستان سن رہے ہیں، اللہ تعالیٰ آپ کے حال پہ رحم فرمائے۔ اور خوشی اس بات کی ہے مجھے کہ انہوں نے میرے کہنے پہ توبہ کر لی ہے، تو یہ بہت بڑا اجر عظیم ہے جو انسان نے نہیں دینا، وہ اللہ تعالیٰ کی ذات پاک نے دینا ہے۔ تو اب کیا فیوچر پلاننگ ہے آپ کی؟ میں بس یہی چاہتی ہوں کہ آپ مجھے کوئی ایسا کاروبار کروا دیں، یا مجھے کوئی مشینری ایسی لے دیں، سلائی مشین لے دیں، کیونکہ مجھے شوق تھا اس طرف آنے کا۔ میں نے دیکھا ہے کہ آج کل سلائیاں دینا لوگوں سے مشکل ہوئی ہیں، تو آپ مجھے یہ مشین وغیرہ یہ لے دیں، تو میں اپنا خود سے حلال روزی کمانا چاہتی ہوں۔ میں گناہوں سے توبہ کر کے اس طرف آئی ہوں، تو میں چاہتی ہوں کہ میں ایسی محنت کروں کہ مجھے ہر روز اس محنت کے ساتھ اندازہ ہو کہ میں کتنا غلط کام کر رہی تھی۔ میں اپنی حلال روزی میں سکون دیکھنا چاہ رہی ہوں۔ اچھا، ماشاءاللہ جی ناظرین، یہ بڑی خوشی والی بات ہے کہ خود محنت کر کے رزق حلال کما کے اپنا پیٹ پالنا چاہ رہی ہیں، اور آگے نکاح بھی کرنا چاہتی ہیں۔ اگر کوئی شریف میرا یہ بیان دیکھنے کے بعد مجھے اپنانا چاہ رہا ہے، کیونکہ میں سچے دل سے توبہ کر چکی ہوں، تو مجھے کوئی اعتراض نہیں ہے۔ میں اس اچھا، آپ ایک بات کا میرے ساتھ وعدہ کریں کہ آپ پوری زندگی، اپنی پوری زندگی اپنے سر سے دوپٹہ نہیں اتاریں۔ انشاءاللہ مجھے دوپٹہ بھی اوڑھ دیں، آپ دوپٹہ بھی اوڑھ دیں۔ جو میرے اللہ نے مجھے یہ ہدایت دی ہے، میں جی بولیں۔ انشاءاللہ ہر وہ نیک کام کروں گی کہ جس سے میرے گناہوں کا کفارہ پورا ہو جائے۔ انشاءاللہ۔ یہ میری بہن، یہ پیسے اپنے پاس رکھیں، ان میں سے آپ نے سلائی مشین لینی ہے، بہت شکریہ، اور کپڑے سلائی کرنے ہیں، ٹھیک ہے، رزق حلال کما کے کھانا ہے۔ یہ گنتی کریں کتنے پیسے ہیں۔ جی ناظرین، میں صرف یہ اللہ رسول کی رضا کے لیے، انسانیت کی خاطر یہ کام کر رہا ہوں، تو اس کام میں بڑھ چڑھ کر میرا حصہ لیں، اس کام میں میرا ساتھ دیں، اور ان کے لیے دعا کریں۔ ایسی بہنوں بیٹیوں کو توبہ کروا کے میں چاہ رہا ہوں کہ یہ نیک کام کریں، اور آنے والی جو نسلیں ہیں وہ پاک صاف ہو سکیں، اور سچی پکی توبہ کریں، اور حضور کی امت میں اضافہ ہو۔ ایسا شخص ان کے ساتھ شادی کریں جو فخر محسوس کرے کہ بھائی میں نے ایک خاتون کی اور کئی نسلوں کی اس غلط دھندے سے، غلط فیوچر سے جان چھڑائی ہے، ثواب کی نیت سے۔ تو اللہ تعالیٰ نے ہی اس چیز کا اجر عظیم عطا فرمانا ہے۔ فی الحال مجھے اجازت دیں، اپنا خیال رکھیے، فی امان اللہ۔